जा जा तारू त जाए रानी मुड़ के देखी हजन। जा जा तारू त जाए रानी जन मुड़ के देखी हजन। बिक्की भाई के देखा दी ह फोटोवा दिल में छुपई हजन, छुपई हजन। तुहर दिल ह के चार जन कतही लगा लेलू। क्या अरे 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 रुको भाई, अभी तक वीडियो के लाइक नहीं थे कैले तो लाइक कर दो। चैनल पर नया बारा तो चैनल के सब्सक्राइब कर दो, काहे से कि हर रोज नया नया शायरी चैनल पर सुने के मिला था दोस्तों।